पहला गुरु हमार पिताजी अच्छा श्री शिव नारायण राय नौकरी में रहले। गोद में बैठा के सौखिया अच्छा। गली में चली तो देखी कि केहू लौकत नहीं ना, तो अकेला में हम चिल्ला चिल्ला गावत चली। अच्छा। बाजारीकरण होई तो और अच्छा होई। हम्म, बाजारीकरण कोनो खराब बात नहीं है हम्म, के ओकर अच्छा लाभ मिली कि कोनो खराब बात के कुछ ऐसन लोग मिल जाले जेके रउआ देखले नहीं कि कबो और अचानक आपके गीत बैठ के सुनत है। आप ओकर पता नहीं है कि हम बढ़िया गावते, लेकिन शौकिया ही डाल देती है एकरा पर, चलो सुपर स्टार हो गई। तो ई जब कौन चाहत बना के आदमी को प्लान बना के रखेला आ जब वो पूरा ना होला ना तो ओकर कष्ट होला। शिक्षा से कोनो लेना देना मैंने असली गायकी से संगत और संस्कार से मतलब। अच्छा गढ़ा विकास मंच हमार बड़ भाई स्वर्गीय हरिशंकर राय बना के और ओकर अध्यक्ष पहले बात में कलाकार बानी आदमी भाई तो अच्छा लगबे करी, बहुत अच्छा लगे। नमस्कार, आज के खास बा में हम लेके आइल बनी एगो ऐसा आवाज के जे भोजपुरी गायकी के एगो मजबूत पहचान हमें, जेकर गावल गीत आजो गाँव घर में गुजेला, जिनका आवाज में ना खाली सुर बा बल्कि भावना, संस्कृति आ भोजपुरिया माटी के खुशबू भी बा। ये आवाज है गोपाल राय जी के। भोजपुरी के सेवा में यहाँ के कई बरिस से लागल बनी, आज भी भोजपुरिया श्रोता के दिलन पर राज करेनी। गीत संगीत के दुनिया में जब बात होला आत्मा से निकले वाला आवाज के, तो बिना गोपाल राय जी के नाम के रहल ना जा सकेला। गांव के माटी से जुड़ल आ संस्कृति के सहेजल आ भोजपुरिया मन के तार छेड़ देवे वाला हमें गोपाल राय जी। यहाँ के आवाज में ना खाली सुर बा बल्कि एहिजा जिंदगी भी बोलेला। तो आज केहू खास बा में खास मेहमान बानी बलिया के लाल आ भोजपुरिया माटी के बेटा गोपाल राय जी। स्वागत बा गोपाल राय जी रहो केहू खास बापा। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। अच्छा ये बताइए कि सबसे पहले संगीत के यात्रा के सफर कैसे शुरू हुई रहो आ कब? अभी तो बचपन से ही रुझान रहे और पहला गुरु हमार पिताजी अच्छा श्री शिव नारायण राय नौकरी में रहले। गोद में बैठा के यशोमती मैया से बोले नंदलाला राधा क्यों गोरी मैं क्यों काला, ये गीत बतौले। और एगो चूंकि प्रोफेशनल तना लेकिन कुशल गायक हमार पिताजी हमें, प्रोफेशनल ना नौकरी के संगे संगे तो ये ब्लड में बाटे। और स्कूल से होते हुए कॉलेज तक बस वो शौक व्यवसाय में बदल गई। अच्छा, पहले बार कहाँ पर गईले रहनी और अनुभव का भाई? पहले बार हम भाई इस जगह पर गईनी, अनुभव के बारे में हमनी के गावला से मतलब कि कोनो एगो मंच पर पहला हाली माने मंच तो हम करे लगनी 7वीं क्लास से ही। अच्छा, चूंकि हम स्कूल में पढ़ी तो स्कूल में शुरू भइल स्काउट गाइड। अच्छा, स्काउट गाइड पहला बार 7वीं क्लास में मुरली छपरा रहे। अच्छा, वही रहे हमने के स्कूल से। अच्छा, मुरली छपरा माने कई गो स्कूल के पूरा जिला के सब लड़का जालन। अच्छा, तो ओकरा में गावे के मिलल। फिर ओकर बाद रैली होके स्कूलन के साल में एक बार, तो रैली में भाग ली। खेल कूद के संगे संगे संगीत के भी कार्यक्रम होके रात में, तो बढ़िया मंच मिले हुई घड़ी। तो बचपने से स्कूले के समय से मंच मिले लागल और ओकर अनुभव भी हो गए। अच्छा, गांव घर के माहौल अब बचपन के कोनो ऐसा याद जो आज तक ले भी मन में बसल बा, ताजा बा, हमने के साथे शेयर करब? अब बचपन की याद तो वो जौन बचपन के मित्र रहले, वो जौन बिछली खेली जा। अच्छा, वो जौन गली में दौड़ के कबड्डी खेली जा, चीका खेली जा गंगा जी के तीरे, गुली डंडा खेली जा, गोली खेली जा, आइस पाइस खेली जा, नरिया जोरिया खेली जा, बगीचा में चल जाइए माई बाबू से चोरी छुपी। तो वो खेल लगे रहे ओल्हा पाती। और बहुत याद बा। तो वो सब याद कभी कभी आवेला तो बचपन लौटी जो गीत थोड़े बचपन के सब बहुत ज्यादा याद बा। अच्छा, अपन शिक्षा के बारे में, पढ़ाई लिखाई के बारे में उन्हीं के दर्शकन के जरा बताएं कि गोपाल राय जी के शिक्षा
मतलब कहाँ तक बोल पे कहें कि हर एक श्रोता फैन जानल चाहेले अपना पसंदीदा गायक के बारे में को। बस बीए कली हम टाउन डिग्री कॉलेज बलिया से। अच्छा, टीडी कॉलेज से। हाँ, ग्रेजुएशन हो जा से भइल और प्रयागराज से हम ही कहनी संगीत प्रभाग जी। हाँ, संगीत प्रभाग। जी। अच्छा, कौना गायक से गोपाल राय जी प्रभावित भइले आ उनका लागल कि हमरो एगो गायक बने के बा? कोनो गायक? नहीं, गायक बने के बाद गायक तो पहले ही बतौनी हम सौखिया अच्छा। गली में चली तो देखी कि केहू लौकत नहीं के ना, तो अकेला में हम चिल्ला चिल्ला गावत चली। अच्छा। गायक बने के बाद ई दिमाग में तो हमारा, हम जब बीए तक पढ़त रहनी, जब ग्रेजुएशन करत रहनी, तबो इना रहे दिमाग में कि हमारा गायक बने के बाद। अच्छा। गायकी वो हमारा शौक रहे। हाँ। लोगन के बीच में जब गाई तो ओके सराहना मिले तो और अच्छा लगे हमरा। अच्छा। लेकिन हमरा गायके बने के बाद ई कौनो जेहन में ना रहे। अच्छा। और जहाँ तक प्रभाव के बात बाटे तो मोहम्मद खलील ए ग्रेड के कलाकार रहलन गोरखपुर से। अच्छा। रेडियो से तो अच्छा। उनकर गीत हमन के सुनल जाओ। हाँ, भोलानाथ उनके से- गमरी वगैरह रहलन रचनाकार, हाँ। तमाम लोग रहलन। मने उनकरे से प्रभावित- मदन राय रहलन, मदन राय जी। हमनी से बहुत सीनियर, उनके सुनल जाओ। अच्छा। हमार गुरुदेव श्री परशुराम प्रसाद केसरी खुद बहुत कुशल गायक और आकाशवाणी के गायक रहलन, उनसे सीखे। अच्छा, कर वो लगा था कि आज के समय में भोजपुरिया संगीत माने ओकरा पर व्यावसायिकता मतलब बिजनेस के थी ज्यादा हावी हो गइल बा, बाजारीकरण जोन कहा था वो हावी हो गइल बा, एने ओने भागत भोजपुरिया संगीत। बाजारीकरण होई तो और अच्छा होई। हम्म। बाजारीकरण कोनो खराब बात नहीं है। हम्म। हाँ, जैसे कि जब कोनो गीत संगीत के रउआ व्यवसाय से ना जोड़ा, पैसा लेके गावे ना जाए कतही, हम्म। तो तारा कहे अगर हम चल जाए फ्री में गोपाल भैया तनी आवे के बा, हमरा कहे जन्माष्टमी बा तनी 4 गाना गावे के बा, तो जब हम पहुंचब तो लगभग कुल व्यवस्था बनावे माइक हुई के, एने ओने 10 लोग से द्वार पर कबो गोपाल रावत और ने बरा बहुत नॉर्मली लेबत वो करा के। अच्छा। आ जैसे तह से 1.5 लाख रुपया लेके आई तारा के हैं, तो तू माइक लेके 5 दिन पहले ही प्रचार करावे लगबा, होर्डिंग पोस्टर लगावे लगबा, तो ओकरा से माने अच्छा बा, अच्छा से लोग सुनबो करी ओकरा के, ओकर अच्छा लाभ मिली, कि कोनो खराब बात नहीं। अच्छा, परिवार के कितना सहयोग मिलल गोपाल राय जी के संगीत के सफर में? पूरा सहयोग पारिवारिक क्योंकि पहले ही बतौनी, पिताजी तो गोद में ही बतौले गावे, और हमार भैया रहले हरिशंकर राय, स्वर्गीय हरिशंकर राय, जो ग्राह विकास मंच के संस्थापक अध्यक्ष है ना, संस्थापक अध्यक्ष बनल ना, उनकर बहुत सपोर्ट मिलल हमरा के। और परिवार से लेके गांव से लेके, क्योंकि गांव में रामायण जब होखे ना, तो गांव के जे बड़ बुजुर्ग बाटे वो कहे कि भाई गोपाल तक आवे ले तनी करो से गीत गवावल जाओ, जिसे बीच में गायब होला था। तो परिवार, गांव और हमार मित्रन के इतना बोर एगो माला बा, श्रृंखला बा, मित्रन के आज भी उतने सहयोग मिलेला। अच्छा, कोनो ऐसन मंच पर घटना याद बा जोन घटल होके और वो उम्मीद ना कइले होके कि भाई घटना घटी? देखिए, उम्मीद के जहाँ तक बात माना, घटना दुर्घटना तो बहुत घटल मंच पर। अब कौन कौन चीज याद करब, तो वही में उम्मीद तो आदमी ई कह के जाला ना कि हमरा गावे के बाद तैयारी रहेला कि अच्छा से अच्छा प्रस्तुति करे के बाटे, ऊपर ध्यान रहेला। कहीं कहीं केहू अजीब टाइप के हरकत कर दिहल, केहू बहुत अच्छा काम कर बात कर दिहल, केहू बदमाशियों कर दिहल, केहू दारू पी के मंच पे आ गए, इस तरह के तमाम घटना घटेला। कहीं कहीं मंच पर बहुत बोर विद्वान मिल जाले, जवना के कुछ ऐसन लोग मिल जाले जेके रउआ देखले नहीं कबो, और अचानक आपके गीत बैठ के सुनत हटे, तो इस तरह के बहुत हाली भइल बटे, उतना ज्ञान ध्यान। अच्छा, कोनो अभी तक ऐसन श्रोता मिलल बड़े जवना से गोपाल राय जी प्रभावित भइल बड़े, माने उनकर फैन मिलल बड़े का कि ओकरा से प्रभावित हो गइल बड़े? हाँ भाई, ऐसनो श्रोता होले, हाँ रउआ प्रभावित हो गइल? हमार दर्शक ऐसन बनन जना से हम प्रभावित होइला। अच्छा, तो उहे बात देखिए, क्राउड जब होला ना, बहुत ज्यादा 25-50 हजार के भीड़ होला, तो हमें समझ में ना आवेला। कलाकार के दिमाग में होला कि हम ये तरह के गीत परोसी
कि अलग अलग प्रकार के परोसे के बाद से कि जितना मुंड बाटे उतना भिन्न बाटे कि का पसंद करता, तो ओकर दिमाग में रहला कि कौन कौन चीज ऐसा परोसे कि सब संतुष्ट रहे। लेकिन जब कोनो हॉल में कोनो बैठका में 10 गो विद्वान बैठ के मित्रगण जैसे ज्यादा आनंद हमरा आवेला जब कवि, साहित्यकार, गीतकार, गायक बैठ के सुने ले हमरा के, तो हमरा ज्यादा आनंद। अच्छा, एह दौर में अपन भोजपुरिया धरोहर के बचावे खातिर रउआ का लगल कि का करे के चाहिए कि हमने के भोजपुरिया धरोहर माने भोजपुरिया धरोहर माने रउआ समझी कि जौन शुरुआत हो रहे हमने के भोजपुरी गीतन के आज के डेट में वो धीरे धीरे रउआ देखत तनी कि मिटल जाता ना ना रउआ ओकरा जगह पर पढ़त देखी आज के डेट में ओके और उजागर कर जाता, ओके खोजल जाता, सामने लिया जाता, क्योंकि मीडिया ऐसा आइल बा। पहले कैसेट के जमाना रहे, तो कैसेट में कुशल गायक जे बाटे कंपनी भी खोजे वैसने गायक जे अच्छा कलाकार होके तो ओके रिकॉर्ड करे। अब तो सोशल मीडिया बा, एमे घर के महिला भी अगर कोनो गुणी भी या लड़की गावत या अब ओकर पता नहीं है कि हम बढ़िया गावते, लेकिन शौकिया ही डाल देती है एकरा पर, चलो सुपर स्टार हो गई। तो घर के पारंपरिक गीत से लेके और भिखारी ठाकुर, महेंद्र मिसिर के आज से 20-25 साल पहले बहुत लोग ना जानत रहा, अब जाना था। ऐसे ही पुरान गायक या पुरान धरोहर जोन बाटे आज प्रकाश में आवता, तो उत्थान होता टे, खत्म नहीं क्या हो। हाँ, गलत फहमी ना गलत फहमी नहीं करो, ये रुआ करी लगा तो बढ़िया बात बा। अच्छा, गोपाल राय जी का अभी अपना जीवन में कोनो चीज के कमी महसूस करे एगो तो अब एगो मुकाम हासिल कर चुकल बड़ा, लेकिन अभी भी कोनो चीज के कमी महसूस कर लेगा जीवन में? देखिए, कमी वो महसूस करेला ना जेकर कोनो चाहत होला। अच्छा, जेकर कोनो चाहत तो ई होला कि जैसे हम बतौली हैं कि हमरा इहो दिमाग में ना रहे कि हमरा गायक बने के बाद जी हम गायक हो गए, कोनो दिमाग में रहेला कि हमरा नेता बन जाए के बाद, मंत्री बन जाए के बाद, सांसद बन जाए, बहुत रुपया वाला हो जाए के बाद। तो ई जब कौन चाहत बना के आदमी एगो प्लान बना के रखेला, जब वो पूरा ना होला ना तो ओकर कष्ट होला। अच्छा, हम बस प्रभु के आशीर्वाद से बस एगो बहत धारा की तरह से, नदी के बहत धारा की तरह से जिंदगी हमार बाटे जौन चलत रहेला, आ जौन परिवार और मित्रगण के प्यार में हमेशा पड़ल रहेला, उहे अच्छा ज्यादा लागेला। आ बहुत जिंदगी में जो सामने आवेला उ सब अच्छा लागेला। अच्छा, गायकी के अलावा का और कोनो शौक बा गोपाल जी के कि जब गायकी से फुर्सत मिलेला तो कल पसंद कर ले? गायकी के अलावा बहुत कुछ शौक हम रहल है, बढ़लो बा। खेल के शौक अब बचपन में जैसे अब कोनो लड़का के दिमाग में नहीं के पहले कि हमरा अब तो माता पिता ध्यान देता कि ई लड़का के हमारा रुझान भाई डॉक्टरी एकरा के कराई, MBBS कराई, लड़का के इंजीनियरिंग कराई, लड़का के खेल कूद में ले जाए। अब माई बाबू परखता, पहले के माई बाबू ऐसा ना करस, अनजान में तो खेल भी मैदान में खेल भी खेले, फुटबॉल भी खेले, वॉलीबॉल भी हम खेली, जौन हमारा गांव में खेल सब खेली, लेकिन गाना के तरफ जाते रुझान रहे। अच्छा, तो खेल कूद से बहुत प्यार है हमरा। अच्छा, खासकर फुटबॉल और वॉलीबॉल, ये दो चीज के हम बहुत कायल हैं, बहुत देखिला। राजनीति में भी बहुत ज्यादा हमार ऊपर ई रहेला, जाने के प्रयास करेला का देश में होता, प्रदेश में होता, तो एगो अच्छा रुझान रहेला। अच्छा, रुआ का लागत है कि इस सोशल मीडिया के दुनिया में गायक के असली पहचान पीछे छूटल जाता है कि जो नस्ली गायक रहे, अब तो सोशल मीडिया के जमाना में तो गावा चलते बा सोशल मीडिया पर, और कुछ सोच बा? देखिए, हम तो अपना काम में रहिला, लेकिन सोचे के जहाँ तक बात हर चीज के एगो समय और काल होला, वो हिसाब से कलाकार। अब जैसे टाइम रहे जब हम देखले बानी भरत शर्मा जी, तो वो जैसे गावस, जैसे आलाप लेस, वैसे ही कुल गायकवा नयका आलाप लौस। फिर मनोज तिवारी जी के आए, वैसे ही बनारस में गैला पर गमछा उमछा रख के, वैसे ही कुर्ता पजामा चाहे धोती पहनी, जैसे मनोज तिवारी रह, वैसे ही बोले के स्टाइल। तो एगो दौर जौना कलाकार के चल ना, वो तरफ दुनिया चले, चाहे हमनों के नकल करे वाला कलाकार में। तो आज जौना हिसाब से जौन कलाकार प्रकाश में बाने, थोड़ा मार्केट में बाने,
तो उनकर अनुसरण करे वाले ज्यादा कलाकार बा। अच्छा लेकिन सोशल मीडिया के बात करी है तब, सोशल मीडिया लेकिन आज संस्था भोजपुरी के ऐसन ऐसन मजबूत संस्था बनल बाड़ी सा या बनत जात बाड़ी सा, जो उनकी राउर हो जो चिंता रहल कि भोजपुरी के परंपरा खत्म होता, ओकरा पर शोध होता, काम होता थे, अच्छा और बहुत बढ़िया काम होता थे। अच्छा कर वो लगेला कि भोजपुरी जे गायकी करता आ उ शिक्षित बा तो वो अश्लीलता से दूर बा, माने जे शिक्षित बा, शिक्षा अच्छा ग्रहण के लिए वो अश्लीलता से दूर बा, अश्लील गायकी नहीं करत। अश्लील गायकी शिक्षा से कोनो लेना देना मैंने क्या, अश्लील गायकी से संगत और संस्कार से मतलब। अच्छा ओकरा में संगत संगत आ संस्कार। अच्छा तो परिवार में कैसन संस्कार मिलल बाटे आ ओकरा इर्द गिर्द कैसन मित्र गण बाटे, कैसन माहौल बाटे, ए पर निर्भर करता कि वो के तरह के गीत पसंद कर। अच्छा अच्छा एक लाइन में बताई हमनी के कि गोपाल राय मतलब का। गोपाल राय मतलब एगो साधारण आदमी। अच्छा एकदम साधारण आदमी। अपना के हम कबो कबो सोचिला कि हमरा जनाए के चाहिए कि हम गोपाल जब कहीं बहुत ज्यादा कहीं का अक्सर मिलेला कलाकार बानी था, आ बहुत तरह के लोग खूब बुजुर्ग मिल जी हन 60 साल 70 साल के बाने कहन हम रउआ के तो पहला बेर देखत तनी, रउआ के टीवी में देखिला हई बहुत प्रभावित बाड़न, ए तरह के तमाम लोग बा। लेकिन हमरा कहीं दिल में आज तक महसूस ना भइल कि हम कोनो स्टार हई या हम भोजपुरी के बहुत बड़ गायक हई। आ जैसे रहिला बहुत नॉर्मल वैसे रहे के भी प्रयास ना करेला, ये हमार स्वभाव बा कि हम ऐसे ही रहे, माटी से जुड़ल इंसान। अब जो जुड़ल मान ली कि हम ऐसे ही ठीक लागला, वैसे ही हम रहिला। खान पान साधारण, बैठल उठल बहुत साधारण, कोनो ओकरा खातिर प्रिकॉशन निके लेवे के कि हम गायक हई तो हमरा ऐसे उतरे के चाहिए गाड़ी से, ऐसे यहाँ बैठे के चाहिए, रहे के चाहिए, बस खुला किताब। अच्छा गढ़ा महोत्सव के बारे में हमने के दर्शकन के कुछ बताई कि कैसे शुरू भई, एकर लक्ष्य क्या बा। देखिए गढ़ा महोत्सव शुरू भइल 2001-2 में। अच्छा गढ़ा विकास मंच हमार बड़ भाई स्वर्गीय हरशंकर राय बना के, और ओकर अध्यक्ष रहले महासचिव, संरक्षक और तमाम सदस्य बना के ओके चलावत रहले। चलावत कहले वो अकेले चलावत रहले, अकेला ही चलावत नहीं वहां के। हाँ तू धरना करस, प्रदर्शन करस, गढ़ा अंचल के विकास के चिंता उनका अंदर रहे। अच्छा तो ओकरा खातिर जैसे उनकर कीर्ति भी बाड़ी सब, पानी टंकी अमाओ जौन बाटे उनकर चालू करवावल, पावर हाउस जौन बाटे गढ़ा विकास मंच के बैनर तले धरना प्रदर्शन आमरण अनशन का चालू करो। अच्छा फिर 2001-2 में वो हमारा दिमाग में आयल कि गीत संगीत के कार्यक्रम कर जाओ, तो हम सोचनी कि वो ऐसा मंच की जौना पर भोजपुरी के बड़ा स्टार, तो ओकर नाम हमार भाई साहब रखले जात रहे जब पोस्टर बनावे था गढ़ा महोत्सव। गढ़ा महोत्सव चूंकि उनका गढ़ांचल से बहुत प्यार, गढ़ा तो ओकर ई कह रहे हैं कि सिर्फ गायक ही ना बल्कि राजनीतिक लोग भी जे नेतृत्व करता देश के प्रदेश के, ओके बुला के अपन बात कहल जाओ, गढ़ा के विकास में जुड़ाव हो। फिर ओकरा के अखिल भारतीय भोजपुरी विकास सेवा संस्थान बनावल गई, रजिस्टर्ड संस्था। भोजपुरी की 8वीं अनुसूची में दर्ज करावे के बाद भोजपुरी के स्थिति परिस्थिति पर चर्चा, कई दिन के कई तरह के कार्यक्रम होला, वो बहुत लंबा टाइम लग जी बताई भूलता। लेकिन मुख्य उद्देश्य भोजपुरी के उत्थान ही बन गई गढ़ा महोत्सव के, भोजपुरी के अग्रसर आगे बढ़ना। अच्छा आज के समय में नायका गायक लोग के अगर कोनो सलाह देवे के होके तो गोपाल राय जी का सलाह दे। अब तो लायक हम अपने के समझत बानी ना हमने के सुझाव रहुआ, लेकिन अगर रहुए के मान ली के नया गायक बानी सलाह मांगत नहीं तो हम ये कहब कि भोजपुरी में पारंपरिक गीत जौन कहले से ए तरह के गीत जौन गाँव गंवई से जुड़ल गीत बाटो में तमाम ऐसा अथाह सागर बा जौन गावल जा सकेला, ओके गावल जाओ। स्वस्थ और साफ सुथरा गीत गावे के प्रयास करे के चाहिए, और पैसा कमाई तो अपना जगह पर बा मिलिए हुमे कथा से घड़ी देखी कितना रुपया कमात, राम जी के भजत रही कल्याण। अच्छा जीवन में किस्मत, मेहनत या आशीर्वाद
सबसे ज्यादा का लगेला कि कौना चीज के महत्व बा गोपाल राय जी के अनुसार? सब कुछ के महत्व बा। किस्मतो चाहिए, मेहनतो किस्मत भी चाहिए, आशीर्वादो चाहिए। आशीर्वाद भी जरूरी बा, मेहनत सबसे पहले जरूरी बा। हम्म। आ किस्मत तो सब किस्मत पर तो बहुत चर्चा की। देखिए बहुत बहुत बेसुरा कहाँ से कहाँ पहुंच जाता है, बहुत रुपया कमा लेता है। हम बहुत दुखी रहिला कि गांव में ऐसा ऐसा गवैया बानी जेकरा सामने मैंने हम लोग भी अभी बहुत बढ़िया ना गा पाए जा। अच्छा। वो लोग के क्यों नहीं के जाना, तो यहाँ तक किस्मते न बा, लेकिन कुछ न कुछ वो लोग के मेहनत में कमी बा। वो बात उतने जरूरी बा। अच्छा, आज भी जैसे हम गाँव से बानी तो हम जहाँ भी दुर्गा पूजा होला इथे वाला आदमी घूमे उमे जाला तो राउर जो देवी गीत बा उ सुने के मिलेला, रउओ जात हो तो रउओ सुने के मिलत जी। तोहरी कैसन महसूस होला हृदय में कि तो भाई हमार गावल पुरान पुरान देवी गीत बाजता आज भी? ओकरा से एगो तो पहला बात में कलाकार बानी आदमी भाई तो अच्छा लगबे करी, हाँ, बहुत वो तो अच्छा लगेला। लगबे करला, लेकिन अगर कहीं की ना ही नॉर्मल तो ऐसा ना, ना, ये बहुत निक लगेला, बहुत सुकून मिलेला। हम्म, और अपना मेहनत पर भरोसा पर अपने आप के ढाढ़स बढ़ावेला आदमी की जौन कहनी सोचनी या करत तनी वो अच्छा करतनी, कोनो गड़बड़ नहीं छे। तो ओकरा से एगो बल मिलेला आ सीख भी मिलेला कि ये तरह के गीत भविष्य में गावे के चाही कि मरणोपरांत 100 साल 200 साल तक अपन गीत बाजत रहे। ये तरह के गीत गावे के चाही। सिर्फ देवी गीत ही नहीं बल्कि लोक गीत भी हमार तमाम बाड़े सा जो उनकी बराबर बाजत रहे सा, अब बाजत रहे। अच्छा, ये बताइए गोपाल राय जी के अगर कहल जाओ कि गांव के बाजार में जाए पसंद करबो कि शहर के मॉल में, गोपाल राय जी कहाँ जी हैं? शहर तो शहर में बसे करे तो हम कहिए दिल्ली बम्बे बस गए रहते, गाँव के बाजार कहीं से गाँव बजा के हम घर ही आई। हमारा गाँव ही निक लागेला। गाँव के अलावा हम कहीं ना गईली और न जाइब। ऐसे कि बुढ़ौतियों अगर आई तना वो तो कब आई ऐसे कि उतना उम्र काहे कि बुझाते कि हमने के जब से पैदा बलबन जब तब से हम देखा था हम की कहत बुढ़ापा हम दूसर बात कहत ना, हम बहुत ज्यादा जिए के नहीं ना ना ई तो लेकिन अगर बुढ़ौती आई ला बा मिली ओकर आनंद लेवे के तो खेत खलिहान माने बगीचा बना के वही में रहे। अच्छा, दाल भात लिट्टी चोखा कि पिज्जा बर्गर? लिट्टी चोखा से का कहे का महाराज, दाल भात लिट्टी चोखा के असली भोजन बाटे। अच्छा, अगर गोपाल राय जी गायक ना रहते तो का रहते आज? ये तो ऊपर वाला जाना तक अभी मन में ना रहे कि हम माने कुछ और बने के नौकरी के फार्म ना भरनी कबो ना कभी ना। अच्छा, जबकि हमार कुछ मित्र बहुत प्रेशर दिहले चूंकि हम संगीत प्रभाकर बानी और घरी सामान्य बात रहे टीचर हो गए, शिक्षक बनल वो ना हम भर पौले। आता ना हम मतलब नशा टाइप रहे गावे के अलावे कोनो काम ना, घर के भी काम उतना ही बखूबी निभाई हम। तो कोनो फार्म ना भरनी और कोनो प्लाने ना रहे जीवन के, तो जौन प्रभु जी दे दिया वही के बढ़िया से कली, ईमानदारी से कली, बहुत बढ़िया बा। अच्छा, आज के दौर के देखते हुए गोपाल राय जी के भोजपुरिया संगीत के भविष्य कहाँ नजर आवता? बहुत बेहतरीन नजर आवता। चूंकि अब जे भी कलाकार बाना जे तनी उल्टा सीधा भी गौले बा ओकरा अफसोस होता कि हम काहे ना तनी अच्छा गीत कोनो गा देते हैं, लोग सराहित ओकरा के। अच्छा, हाँ, ओकर कमी जरूर महसूस होला। अच्छा, कभी लागल कि बहुत भइल अब तो छोड़ के एगो अलग दुनिया में बसल जाओ? कौन दुनिया में बसल जी, इससे बढ़िया दुनिया कौन बा जे संगीत में बाटे। अच्छा, ये दुनिया जे गीत संगीत में बाटे अगर ये छूट जाई तो फिर देहे छूट जाई तो अच्छा रहल। अच्छा, माने एकर मतलब उहे जीवन है। हाँ, संगीते जीवन है गोपाल राय जी। संगीत छूटे तो शरीर भी छूट जाओ, ये प्रभु से कामना बाई। शरीर तब तक रहो जब तक कुछ गावे बजावे आनंद देवे लायक। अच्छा, भोजपुरिया समाज में हमने के रहत नहीं जा, तो कुछ भोजपुरिया समाज में रुआ देखत हो कि ऐसा ऐसा लोग आ चुकल बड़े जेकरा चलते कुछ लोग भोजपुरी सुने के ना पसंद कर देता है। रुआ जानते हो बताओ? जैसे भोजपुरी के जो गीत आजकल सोशल मीडिया एथी के थ्रू कुछ गायक गावत लो तो लोग भोजपुरी सुनल नहीं चाहत, तो ओकरा पर का विचार? अभी कौन लोग नहीं सुनल चाहती हम तो नहीं जानत।
अब रउआ के लोग सुनल चाहता, लेकिन ओकरा के नहीं सुनल चाहत जे अश्लील गावता। अब तो नत सुनो, नत सुनो अच्छा साफ। बात भाई था। तो वो आंसर अश्लील के ना सुनल जब साफ है। ई ना सुनल जाओ हाँ, तो इससे बढ़िया बात का बा। हाँ, हम पहले ही कनी हाँ कि अच्छा गीतन के भविष्य बा, 100 साल 200 साल बढ़ लेबा। या अनंत काल तक। तो वही के सुनल जाओ जौना गीत के मतलब का गीतू सुनल जाना जौना से आनंद और सुकून सुकून मन के दोनों मिले, टेंशन नत मिले। टेंशन दूर करे के साधन है संगीत। रोग दुख दूर करे के, देखिए ब्लड प्रेशर के रोगी जब रुआ हो जाए तो डॉक्टर कही अंत में कुल दवाई दिहला के बाद कही कि आप गीत संगीत में ज्यादा रहेंगे ना तो स्वस्थ रहेंगे, वो तो बड़ा- यानी खुश रहेंगे तो स्वस्थ रहेंगे। गीत संगीत में रहे के मतलब ये है। तो के लोग नत सुनो, कौन काम बा वो लोग के वो लोग होने, के सुन लगे। उधरी बाजार गई। अच्छा, चलत चलत केहू खास बा के दर्शकन के गोपाल राय जी कुछ संदेश दे। दर्शक लोग के कलाकार लोग खातिर तो कहबे कनी है, दर्शक से भी हाथ जोड़ के यही निवेदन बाटे कि अब सोशल मीडिया के जमाना में सब कुछ खुल गई बाटे और अपना लड़कन के जौन लड़का गीत संगीत सीखल चाहत हटे, जैसे खिलाड़ी बनाओ तनी, वैज्ञानिक बनाओ तनी, डॉक्टर बनाओ तनी, वैसे ही बढ़िया एगो कलाकार के शिक्षा दिवा के शास्त्रीय संगीत के बनाई और अपना भोजपुरी लोक संगीत के प्रति गंभीर होके आनंद के साथे साथे बस अपन बहुमूल्य समय देवे खातिर गोपाल राय जी बहुत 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 नमस्कार। हम ही भोजपुरी लोक गायक गोपाल राय और हम अभी बैठल बनी अनुराग जी के संगे। यहाँ के एगो चैनल बाटे केहू खास बा, जवना में खास कार्यक्रम खास लोगन के संगे यहाँ के अक्सर करत रहिला। तो सब भाई लोग से बंधु लोग से आग्रह बाटे कि आप सब यहाँ के चैनल के सब्सक्राइब करी, ज़्यादा से ज़्यादा देखी, केहू खास बा।